शुगर भइले से बहुत फायदा भी बा और जेतना जनी के शुगर हो गईल बा उ सब जनी बहुत भाग्यशाली बाटा। हाँ, काहे से शुगर भइले से फायदा ई बा कि पैसा क बचत बहुत होला। पैसा क बचत कैसे हमको होला सिखा रिया तो है। हम बतावत है। पहला नंबर देखा, सुबेरे सुबेरे चीनी के खर्चा कहाँ होला? चाय बनवले में। बात तो सही है। और चाय बनला चीनी के, भेली के चाय सबके पसंद नहीं आवला काहे से कि उ करिया होला। और भेली के अगर चाय पिएबा तो उ चीनी से थोड़ा महंग भी पड़ला। तो एकरे वजह से जो खर्चा होला चीनी के उ पहिले बच जाला अगर शुगर हो गईल बा। काहे से कि अगर चीनी के चाय नहीं बनता तो भेली के चाय तो बने नहीं देबा। बात तो सही है। ओसे बढ़िया नाई बनी तब ठीक बा। ऐसे चीनी का पहला बचत सुबेरे हो जाले। और दूसरा बचत ई होले कि मर मिठाई चीनी से बनेले। तो चीनी वाला आइटम घरे लावे नहीं देगा केहू के, आ न ले आईबा। तो दूसरा बचत वहां शुरू हो जाले। और तीसरा बचत ई होला कि जितना भी मसलाहा सब्जी होले उ बंद हो जाले। निछान भुजुआ सब्जी चलेले। भुजुआ में भी आलू गोभी नहीं चली, मटर वटर। निछान पालक और मेथी सोया यह कुल चली। तो एक बचत ही भइल। और पूरी सोहारी जोन भी बनावे के रहला अगर मन करता उहो नहीं बने पाई। मतलब तेलहा आइटम जितना बने उ रुक जाई बनल। तो एक बचत यहाँ हो गए। और अगर नॉनवेज खाता टा तो मुर्गा बकरा मांस जौन भी होला उहो बंद हो जाला खाए, वो पैसा बच जाला। और सबसे बड़ा बचत जौन होला फास्ट फूड पे हो जाला। फास्ट फूड नहीं खाए के शुगर में। भगवान क्या जुल्म है। तो यहाँ भी बचत है। मतलब शुगर भइले से हर जगह बचत ही बचत है। हाँ। और निछान हरी सब्जी खाए के है। हरी सब्जी में जनता हवा कितना घोटाई। खाना भी भर पेट नहीं खाए के, थोड़ा थोड़ा खाए के। भले दिन भर में कई बेर खाए के पड़े लेकिन थोड़ा थोड़ा ही खाए के। तो एक बचत यहाँ भी हो गई। एकरे वजह से शुगर वालन के बहुत बचत है, रुपया की बचत ज्यादा है। हाँ।